और सीधे चलते हैं लोहरदगा के भंडरा, जहां चमरा लिंडा जनसभा को संबोधित कर रहे के मंजिल तक पहुंचाए कर हिम्मत रखे वाला और ई मंच में ढेर सारा अगुआ मने हैं। तोहरे कर समाज कर सब अगुआ मने यहाँ बैठल हैं। आगे में से सौ मन के हमर बते से जय धराम, जय जोहार। आज हम जे हम इनकर संकट है सेकर विषय में शायद कर डिटेल से चर्चा करे ले बोला ही। हम इनकर जिंदगी में कभी पर्पस जरूर रहेला कि पावर के, सत्ता के लेना है, लूटना है, छीनना है, मगर वो क्यों, का ले लूटना है, का ले लेना है? हमें मोटा मोटी कहे अब तो हमरे के बहुत ज्यादा महरूम कर शिकार हो ही, मतलब कोई भी नहीं माने ना आदिवासी कर वजूद के। ये हमिन कर देश के, ये राज्यों हमिन कर है के। छोटा नागपुर में आदिवासी मने जे दिन आए रहे से दिन यहाँ खाली गाछे भर भरल रहे, एगो जीव जंतु भी नहीं रहे। ईसन एससी रोय कहेला, ईसन टेलर कहेला, हटन कहेला, रीड कहेला, गेट कहेला, सब कहेना, खाली जंगल और आदिवासी था। तो ये जब हमर रहे तो मेरा तरक्की कहां, मेरा कानून कहां, हमर राइज कहां? और इसीलिए हम हमरे कर पुरखा मन के कई बार हम नमन करे चाहती, जे मने ब्रिटिश हुकूमत थे उकर तोप और बंदूक कोनो के नहीं डराले, टांगा और बलुआ से लेबता लेबता के मार के भगवाला इंग्लैंड। कोई दूसरा आदमी मने इतना हिम्मत नहीं करना, यहाँ तक सब राजा मने घुटना टेक देना। लेकिन फक्र करो, गौरव करो, तोहरे कर खून में ऊ मन कर खून है, वीरता कर खून। बुधु भगत, बिरसा मुंडा, तेलंगा खड़िया, सिद्धू कान्हू, ऐसा। तो इसलिए हमें जीतना है। हमारे पुरखों ने हमें रास्ता दिखाया है। जीतना है मतलब हम इनका सब हक अधिकार के प्राप्त करना है। हम आज कर मीटिंग बुलाए कर कारण है तो इनके ई बताना कि हमरे संकट में आई, दिक्कत में आई। Are से ले 2001 से हमरे कहे कि सरना कोड, हमने कर धर्म कोड के जब तक नहीं मिली हम इनकर, तब तक हम इनकर कोई कानून नहीं मिली और हम इनके ऊपर हक अधिकार प्राप्त करे में बहुत कठिनाई हुआ थे। हमार देश है के सेखो चिन्ह में हम इनके दिक्कत हुआ थे। से ई मने सरना कोड कर कोलम के आवरिक बंद कर दिले 2021 में। आवरिक नखे हम इनके लिखे 2001 से शुरू होला, लिखाए लागल 2006 में फिर बंद करवा दिले। उकर बाद एखन 2021 में उ वाला कोलमे के बंद करवा दिले, जेकर में हम 44 लाख आदिवासी माने सरना लिखली। आप कोर्ट के भी मजबूर होवे पड़ गए, सरकार के भी मजबूर होवे पड़ गया कि इके आप देना होगा, क्योंकि जैन से ज्यादा हो गया। से ले तंत्र मंत्र कर ले 2021 में माने उ रास्ते के बंद कर दिले। तो उ डहर के बंद करबे तो पुटिल तो हम कोड़ी कोड़ कोड़ के पुटिल करने से खोजत रहा और मूसा निकलात रहा। यह समय आए है जे माने बंद करे वाला मूसा उके बंद करके ओकर लाता ताता के पुटिल से निकले के ओकर फोइस के खींच खाच के ओके पटक पटक के ठीक करना है। से कर संदेश देवे ले आज तो इनके बुला ही बंद काले कर ले रहे, हटाले काले रहे। हम इनके का हुआ थे, हम इनके बहुत दिक्कत हुआ थे। सरना कोड नहीं होले नहीं, आदिवासी कर जनसंख्या सही गणना नहीं हुआ था, एकदम नहीं। सेकर लागिन। हर 10 साल में हम इनकर जनसंख्या के घटाए घटाए के एमएलए, एमपी, आरक्षण, नौकरी चाकरी, जगह जमीन सब घटते जाते। हम के आदिवासी कर गिनतु हिंदू में कर देवत है। हिंदू में हिंदू के है के? हिंदू है के ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, इके हिंदू कहे ना। आदिवासी है के इंडिजिनियस पीपल, आदिवासी है के एबोरिजिनल्स। एबोरिजिनल्स मतलब भारत का पहला बासिंदा। मोहनजोदड़ो, सिंधु घाटी सभ्यता में कबर, मसना उत्तर दक्षिण दिशा में मिल है, उस सबसे बड़का प्रमाण है के और वहां लोटा और जितना भी डुभा मन में खाना पीना देवल, सबके हौसली और खूनसो मने मिल है और आदिवासी कर भारत देश के ई बात के प्रूफ पर है पूरा वर्ल्ड कर वैज्ञानिक। और तो है जेकर देश है किस है के सेकरे चीज के लूट ले ले, उके हटाए देले। आर्य मन कर है के तो आर्य मने कहां से आना है? ईरान से आए हैं। ईरान बते से आर्य। मुस्लिम भाई बनकर भी तो उकर धर्म करम कर मक्का मदीना जगह है। जैन हिंदू से टूटलक, बौद्ध हिंदू से टूटलक, सिख हिंदू से टूटलक। तो जे मन कर बाहरे बाहरे से आले से सब कर धर्म है, जगह है, पहचान है और हमरे कर मेटाले में मेटात हैं, मेटाले में मेटात हैं। 2001 में रजिस्ट्रार जनरल के कहलू, बायकॉट, जनगणना नहीं होने देंगे, सरना कोड नहीं दोगे। दिल्ली से आलक और कहल लिखे दे रे बाबा ही के सातवां नंबर कॉलम में लिखा लागलक। 11 में 44 लाख लिखा ली। अब उमन के मजबूर हो गला कि देना ही पड़ेगा। अब कोर्ट में भी हमरे जात नहीं तो ओके मिल नहीं था, इसीलिए 2021 में बंद कर दिया इसको। भाजपा वालों ने बंद कर दिया, कांग्रेस ने भी किया। जैसे शिवराम कहत रहे, जब हम इनके एनिमिस्ट लिखत रहे अंग्रेज और हम इनकर सरना धर्म कर पहचान करत रहे, गणना करत रहे, रांची में करला थे पूरा लोहरदगा, गुमला, सो कई संख्या होवेला ई मनकर, ईसन पूजा करे वाला मनकर उ गणना करत रहे। 51 में काले हटा ले? 51 में हटा दिले की क्योंकि भारत देश के लोगों को पता था, अगर इसको हम नहीं हटाएंगे, अगर आदिवासी को आदिवासियत मिल जाएगा, अगर आदिवासी को यहां पहचान मिल जाएगा, तो इसका भारत देश से सो प्रमाण हो जाएगा और इसका राज का खनिज, लोहा, कोयला, सोना, चांदी, जितना चीज है, उसको इंडस्ट्री को दे नहीं पाएंगे, इसको लूट नहीं पाएंगे, हमारा देश कंगाल हो जाएगा इसके बगैर। क्यों? क्योंकि सब कुछ, जितना भी माइनिंग और खनिज संपदा है, आदिवासी का जमीन कर नीचे है। दूसरा केकरो जमीन कर नीचे न थे। दूसरा पंजाब में खाली गोहम गोहम है, यूपी में खाली गोहम गोहम है, हरियाणा में खाली गोहम गोहम है और दक्षिण भारत में भी कोनो न थे। कौन जगह है? जते जते गुजरात में हमरे कर घर है, सेकरे नीचे सोना, चांदी, हीरा, मोती है। जते जते गुजरात के बाद राजस्थान में हमारे बाप दादा भील आदिवासी हैं, सेकरे जमीन कर नीचे सब पैसा और रुपया भोरल है। मध्य प्रदेश में गोंड आदिवासी बने, उकरे जमीन कर नीचे रुपया पैसा भोरल है। झारखंड में जते हम महिला लोहा और कोयला भोरल है, जगह से दुनिया बड़का बड़का बिल्डिंग बनाते हैं, बुर्ज खलीफा बनाते हैं, उकर जगह बालिए बाली है, लेकिन इस सब लोहा के लेके बनाते हैं। काले? इसलिए कि वो कानून के लागू नहीं हुए देवले। कौन जगह लागू होगी? सरना कोड जे दिन पूरा हो जाए, से दिन सब के बंद करे पड़ जाए, उकर कोरी कुदारी के लेके सबके वापस जाए पड़ जाए। बिरला और टाटा और बिरला सिरला सोच के चोर, ये चोर। तो हमिन हमरे कर बिरसा बाबा, हमरे कर बुधु भगत तीर धनुष से मारला, कुदा कुदा के मारला। काले ऐसा कहा थी? बर्मिंघम प्लेस कर जो लाइब्रेरी है, वो लाइब्रेरी कर किताबों में उन लोगों ने विश्लेषण किया, आदिवासी को हम सकेंगे नहीं। इसीलिए 1874 में उसके लिए शेड्यूल एरिया का पहला बुनियाद कानून बनाया और शेड्यूल एरिया ऐसा कानून है कि उसने सिद्ध कर दिया कि ये देश आदिवासियों का घेराबंदी है। यहाँ ना ढुक पा जमींदार, ना ढुक पा राजा, तो इन ढुकाला और मारे नहीं मने हम इनके अंग्रेज के। ऐसा विश्लेषण किया और इस तरह से हम लोगों को हिंदू में बदल के हमारा वजूद को खत्म कर दिया। गन्ना तो काले कर इसला, हिंदू के हिंदू में गन, सरना के सरना में गन, जैन के जैन में गन। ढुकाए कौन देते हो तुम और बंद कर देते हो क्यों? इकर से हम कर हर साल 10 संख्या घटत है नहीं, तो नौकरी हम कर बहुत दिक्कत। हम कर छुआ पुता के नहीं मिले पारी नौकरी, घटाए घटाए के खत्म करत है। जैसे हम 50% रही 50 साल पहले, एकन घट घट के 26 हो गई और अगला बार और घटात है मने। तो ई सरना कोड नहीं होल कर कारण हम इनके दिक्कत हुआ थे इतना बड़ा। 20%, 70 साल में करीब 20% हम इनकर कोटा के, आरक्षण के, संपत्ति के, रुपया के लूट लेले और ओके कम कर दिले। 70 साल में आजादी के बाद 20 कम हो गया और अगर हम छोड़ दे तो और 50 साल में और 20 कम हो जाए और 50 साल में और 20 कम हो जाए, तो हमर राज, हमर देश हमर हाथ से निकल जाए, समाप्त हो जाए, विलीन हो जाए। हम इनकर आदिवासी कर संख्या में दूसरा आदमी बिहार से आके भर जावे और रांची और लोहरदगा गुमला में और माने पिलुआ लगे हो जावे और हम इनके फिर आसाम, भूटान आप नखे। इसलिए लड़ना होगा, फाइट करना होगा दोनों बते से, कुमरू से भी और ई वाला जो चीज दे है, माने पावर दे दे हैं, का लेके लोकतंत्र में पावर दे दे हैं वोट कर, जेकर संख्या सेकर देश, जेकर संख्या सेकर राज, जेकर संख्या सेकर राजा। हम इनकर संख्या हुए छे 64% आदिवासी और हम इनकर संख्या होते हुए राजा हमेशा बने ना ही बने। यूपी से, बिहार से आए के ही ना बीजेपी में चाहे कांग्रेस में के है काई मने राजा जमींदार है काई। कांग्रेस कर के एमएलए, एमपी भरल हैं, सब राजा जमींदार और बीजेपी में के माने हैं, ओहे माने हैं, चेहरा बदल बदल के। तो ई मनकर दुनिया में हमिन कर खिलाफ ऐसा सोच रखे ना कि ई मने शूद्र रहे, नौकर धागर रहे, गरीब रहे, पढ़े लिखे नहीं और तब मेरा हमेशा बर्तन मांजेगा, नौकरी करेगा, मेरा ईटा धोएगा, हमारा घर बनाएगा। ये सोच इन लोगों का है। इसलिए सरना कोड नहीं होले हमार जनसंख्या घटत है। ये बहुत बड़ा दुर्भावना और दुराग्रह हम साथे होवत है। आप अगर देखा, बनवासी कह देवत है, काले का बेरे बनवासी हमके हैं बंदरा भालू लखे। देखा, तो सरना कोड अगर नहीं मिली, नहीं हो जाए, तो बनवासी कहे करी मनकर जुबान बंद हो जाएगा। जानबूझ के कहता है लोग बनवासी, काले की भारत देश में आदिवासी नखा है। ये बात के यूनाइटेड नेशन में जाके हर साल बोला था मने भारत देश में आदिवासी नखा है। के है कह रे? बनवासी मने रहे ना, जंगल में घुमंतु जीव रहे ना और पतई मन के और साग मन के और जड़ मूल के खाए ना। भारत देश कर हर प्रधानमंत्री, या कांग्रेस कर हो या बीजेपी कर हो, हर साल अक्टूबर महीना में यूनाइटेड नेशन में बड़का सम्मेलन होवेला, हुआ आदिवासी के विषय में बोले ले बोले ना। भारत कर प्रधानमंत्री हर साल जाए के कही है, "There is no indigenous people in India." तो इंडिया में कौन है? इंडिया में वनवासी है, वन में रहने वाला वासी है। ये हमारा स्वाभिमान पर बहुत बड़ा आघात है। इसलिए बिना सरना कोड कर तो बेटा हम छोड़ेंगे नहीं, तो के तो देना ही पड़ेगा। आबरी जनगणना करे आओ नहीं रे, आओ आबरी। वो तो 2001 में हमें खाली मांडर, बेड़ो और रांची उतने सुन में हंसुआ निकला रही। अब हमें ये माए बहन मने सब घास काटे के लखे और पोरा काटे के लखे और मरुआ काटे के लखे काटेगा ना, वो काटेगा, तब समझ में आ जाएगा। और उतने सुन होए रहे, तुरंत रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया दिल्ली से आला करके अलग लिखे दे रे बाबाई के, ए सुखदेव सिंह, अखन जो चीफ सेक्रेटरी है, के लिखे दे, जितना लिखवा लिखे दे। से पहर से तब लिखाए शुरू होला, गेट खुल गेलक, खाता खुल गेलक। अब हम इनकर आगे सब कुछ होए वाला रहे, से के फिर बंद कर नहीं बने 2021 में। तो इसलिए इन लोगों को कैसे सबक सिखाना है कि क्या करना है, के मने करे ना, गृह मंत्रालय करे ना, रजिस्ट्रार जनरल के है के। इसीलिए उनको ऐसा इस तरह कर भय पैदा करना है, भय। आदिवासी कर बगैर झारखंड में तोर नहीं चलता रे। आदिवासी कर कानून कर बगैर हमरे तुमको ठीक से उठने बैठने नहीं देंगे। ओकर कानून और संविधान के अगर ठीक नहीं कर ले तो गड़बड़ हुई। ई कहां से हुई? यह देखी, यह लखे घुमैच के गोइठ होले। ई गोइठ से मुरुख डराए ना और गोइठ चल जाए, एखनो चल जाए हुई दिल्ली। आदिवासी एक रूप हो रहा है, एक साथ हो रहा है। इलेक्शन में दिक्कत करेगा, आंदोलन रैली करके हमको बदनाम करेगा, ऐसा उसको भय करना, भय डर देना। इसीलिए हमको 2004 से हम लोग इलेक्शन में लड़ते रहते हैं और लड़ते रहते हैं दो कारण से। एक, हमर आदमी गोठे रहबे, एक बाते चला, एक बाते आज नहीं तो काल जागबे करबा। कहिया तक नहीं जागबा? कहा लेके हमर जनसंख्या 64% है, एकले हमरे जीते कर क्षमता रखीला। लेकिन का दिक्कत हो गलक? इसीलिए दिक्कत हो गलक, एक नहीं हो पा रही थी, भाई भाई में लड़त थी, गाँव गांव में गड़बड़ है, इसीलिए ऐसा होवत है। दूसर माने नहीं होवत है ऐसा। हमर मुस्लिम भाई एक लाइन में चले ना, हिंदू भाई माने भी फूल छाप में एक भाई में चलबे, एक रास्ता में चलबे, चर्च भाई माने भी एक रास्ता में चलना है। सारना भाई माने सब चाखना लके हो जाए ना और टुकड़ा टुकड़ा हो जाए ना और आपस में ईगो हो जाएला और खखरा लके हो जाएला और बेंग लके हो जाएला और चखना लके बन जाएला। ई रोग के कहिया दूर होई? ई रोग के भगाना है। ई रोग जहिया भाग गेलक से दिन एक जगह जमा होला और एकले तो इन सोप के माटी में मिला देबा। ठीक है, एखन नहीं जाएगा, कखन तक नहीं जागबा, सेकर प्रैक्टिकल है के। हमरे 2009 में सेकंड स्थान राख रही, कांग्रेस के तो पानी पिया दिली रहे, पानी पिए मांग ले गेलक। बीजेपी के तन्नी तन्नी सुदर्शन भगत के तन्नी सुनी देख रहते तो पहुंच के भी हम लोग उधर आगे बढ़ा के खींच खाच के ठीक कर देती, तो हुआ तक हमरे पहुंच जाए। ए भाईजी। से पर नहीं जान रही तोहर आदमी ने, हमको नहीं जान रहत रहा, नेपाली तेपाली हेका की का है के कहत रहा, तो सेकर लागिन तो उतना जज्बा नहीं पैदा हो रहे। एखन मूर्ख हो गेलक, आबरिक हो गेलक गोटे आबरिक रे भैया आवारे मैदान में रहे। इसलिए मूल रूप से जो सरना धर्म कोड को हमको प्राप्त करने के लिए जो हम लोग आए हैं, देखो एक बहुत सारी चीजें हैं जिसमें हमारा कानून निहित है। सभी कानून सरना कोड मिलने पर अपने आप लागू हो जाएगा। जेके खन हम एक एक करके जिक्र करब धीरे धीरे। आज हम सब तोर विधि विधान संविधान कानून धारा थारा सब पर जिक्र करेंगे। आयर तायर में कोई खराबा दूरों दूर बैठ के सुना, वो देखो हुने भी सुनाएला हिने भी सुनाएला। तो मुख्य रूप से हमरे कर एजेंडा पर्पस लड़ाई इके खत्म करना, इसको मुद्दा बनाना। तो का हुई नहीं, हमरे जब दिल्ली चल जाब तो भील आदिवासी मने हैं गड़बड़ाल हैं, हमर से बेसी संख्या है। गोंड आदिवासी मने हैं वो मने गड़बड़ाल हैं, हमर से बेसी संख्या है। वो मन के गोल करे समझाए और हमरे गेली तो पार्लियामेंट कर गेटे में बैठ जाब 8-10 ठो आदिवासी मने गोंड भील उड़ा मुंडा संथाल जितना जावा से मन के कहा बैठ रे, गेटे के बंद कर दो रे, कैसे नहीं देता है और कैसे नहीं सुनता है और कैसे इसको विधि विधान के अंदर अंदाज करता है, देखते हैं। क्योंकि इसलिए कुछ भी लोग कहते हैं का करबे पार्लियामेंट जाए के, हिनेरा मंत्री तंत्री बनबे पैसा कमाबे, ऐसा कहे ना, एखनो कहत रहे ना लड़ मंत्री बनबे आबरी बनाइए दे। पिछला बार तो उसने कहला और उसने कहला तो ठकाए गेली और नहीं लड़े पारली। हमर आदमी हमर समाज पिछड़ाए गेलक, अलग अलग हो गेलै, ओके फिर से जमा करे में हमके बहुत ताकत लागलक। मांडर बेड़ो लोहरदगा सब पते सेले और मुडला बेल करे आबरी कभी नहीं, आबरी तो लड़ेगा ही चलेगा ही। तोर कोनो कहले और तहले हमसे कुछ होना जाना का नहीं है, आरोप तुम लगाते रहो। 2004 से हमें लड़ते लड़ते से पर कोई नहीं कहते हैं। आजकल कहा कहते हैं, अगर बैठे कर बात हुए लागल तो कहत है कि नहीं कांग्रेस से पैसा ले लेलक से बैठ गेलक। अब लड़े कर बात होत है तो कहते नहीं। बीजेपी से पैसा ले लेलक से ले उठ गेलक। ई साला तोर उठ गेलक और बैठ गेलक। तोरा बाप का धांगर है जे तोर बाप के मानबो। हमर 2004 से हमार आदिवासी जागृत है, जागृत होत है। से बाद के हम मान के कोई दलाल कर बाप के मानबो। तो के है किस रे? तो के है का रे? दलाल है का रे? केकर दलाल है का रे? यूपी, बिहार, दिल्ली सबका दलाल है का रे? खाली उरांव, मुंडा हो, संथाल कर तो मुखौटा पिंधारे उकर दलाली करेला रे। जे लके बिरसा मुंडा के पकड़ुआ आए ले, ओहे दलाल पकड़ुआला। जे लके फरिया के पकड़ा ले, सब के उसने दलाल है काय। जे लके विभीषण बताए देलक राम कर पेटे पेट के मार दे मोरी, ओहे लके दलाल है का रे? जयचंद लखे दलाल है का रे? मीर कासिम लखे दलाल है का रे? समाज का दलाल है का रे? काले काठी के तो ओकर धांगर है कि समाज का धांगर कहाँ है? किस तो है? आप जागेगा, हमारा समाज जागेगा, जागेगा। आप देखना, तब अपना आईना देखना, चेहरा देखना। एक बहुत बड़ा संकट आने वाला है। हम इन बहुत चिंता में ही, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। ये तो ही नहीं जाना तो डिलिमिटेशन एक्ट का है ना। डिलिमिटेशन एक्ट, डिलिमिटेशन एक्ट खतरनाक है। 2052 में रामगढ़ आदिवासी कर सीट रहे, एमएलए सीट। उसी तरह से लगातार आदिवासी सीट और उधर आरक्षण के घटते जाना, घटते जाना। यह भूत कर काम है के घटाते जाना डिलिमिटेशन एक्ट कर से 2006 में के लागू करके आदिवासी कर 28 से एमएलए के 21 करत रहे और आरक्षण के 26 से 19 करत रहे। तो हिन कतई जुन जा रहा कि नहीं जा रहा। मोराबादी मैदान में 2006 में हमरे कहनी, अगर बेटा हम इनकर आदिवासी कर सीट के घाटा ले तो झारखंड में पूरा लगे आग लगा के धुधुआ देंगे और जितना मूसा और चूहा भीतरे आ से सब साला निकल जाता कुटिल कुटिल से। धमकाने में क्या था? मूर्ख धमकाए थे। से पर घोड़ा, जवान घोड़ा कूद के आग लगाए देंगे तो बुझात रहे रे, डरा गया। लेकिन पूरा भारत देश डरा गया, काहे कि हम सब एमपी जगह गेली, हमरे मर जा, संख्या घट जाए, एमएलए घट जाए, एमपी घट जाए, नौकरी घट जाए, शेड्यूल एरिया घट जाए, सब घट जाए। से ले चला रोका। कैसे रोकोगे? एक थे कैसे रोक लोगे? एह देखी, इसने कहत रहे। हमरे कहली, कैसे नहीं रुकी रे? कतई पढ़ लिखा रे? आसाम में रुक गेलक संविधान संशोधन होय के, मेघालय में रुक गेलक, नागालैंड में रुक गेलक। उ छठवीं अनुसूची है के ई पांचवी अनुसूची में काले नहीं रुकी रे? रुकेगा। करबे कि नहीं करबे? ढिंढोरा पीट देंगे गोटा और सबके गोबर पोतना शुरू कर देंगे, कहे शुरू कर देंगे हमरे। और सेकर फल निकललक, संविधान संशोधन करे पड़ गेलक 2006 में और हम इनकर सब सीट घटेक से बच गेलक, नौकरी घटेक से बच गेलक, एमएलए एमपी घटेक से बच गेलक। लेकिन बंगाल में नहीं घटलक, नहीं बचलक। छत्तीसगढ़ में नहीं घटलक, नहीं बचलक। उड़ीसा में भी नहीं बचलक। हुआ आंदोलन नहीं हो पारेला। हुआ झारखंड के आदमी के कहना तो ही चला आगे आगे, तो इन्हें से पीछे पीछे जा। हम इनकर लोहरदगा लोकसभा सीट में आंदोलन और एकता और आदिवासी गोलबंदी जितना है, भारत देश का कोई भी सांसद ये सीट में नहीं है। और आज तक जितना भी आंदोलन पैदा किया है, लोहरदगा लोकसभा सीट इस जगह से जो पैदा हुआ है, भारत का किसी भी क्षेत्र में कोई जगह आदिवासियों का जमघट और लड़ाई और झगड़ा और आंदोलन नहीं हुआ है। और इस चीज के तो ही प्रभात तारा मैदान में भी दिखाई दिला। अरे भैया कुर्मी भाई, तो इनो कने कने से आए हरे, आदिवासी बने कर कोशिश ना करा। एके धप जुन गेला, एके धपे बम के फोड़ला, उतने में उकरो जुबान बंद, केंद्र सरकार कर जुबान बंद, स्टेट कर जुबान बंद, रेल रोके कर हिम्मत बंद, सब कुछ बंद। तो हमने कहा है, छोड़ निरे, हम जितने मरते हैं क्या? हमके 2 लाख आदिवासी वोटिंग कर हो गलक नहीं बेटा, 2 लाख में पूरा रांची के चारों तरफ से घेर दे, सबके निकलना और ढुकना, सबके रांची के भीतरे पेशाब पैखाना करना शुरू कर दोगे। ये कारण है मेरा पोठाल पोठाल 2 लाख पैदा करना। हटाओ नहीं, 3 लाख में जीते हैं, 2 लाख अभी जा। लेकिन 2 लाख में जो करेंगे ना, चिमटी लखे और बामरा काट काट के और भौरा लखे, वो होता है और कर लिए हैं हम लोग। इसलिए लकिन जी, आबरिक तोर संख्या बहुत ज्यादा है और मुरुक आबरी प्रोबेबिलिटी है, इसलिए आबरी जीता था। तो ही कोई धापे नहीं, ऊपर वाला धर्मेश सरना में परीक्षा लेवेला। एक धापे तुरते नहीं दे देवेला, दुओ धापे में हो सकेला और परीक्षा लेवे बे। कहीं तीसरों में कहीं कि रहा रहा रहा, एखन जल्दी होत है और ले। एक ना एक धापे तपस्या कर फल देवेला। हाँ, आबरी तो इनकर गोलबंदी और एकजुटता के देख के हमके बुझाएला, देगा, मिलेगा। तो ये डिलिमिटेशन, हम लोग या तो मारे जाएंगे या तो हमारा सर्वाइवल, सर्वाइवल हमारा सवाल है। मतलब 2026 में, हर 25 साल में होगा, 2026 तक ओके संविधान संशोधन करके रोक दे रहे हैं। 2026 में खोलवाए और जैसे खोलवाए, तैसे हम इनकर ग्राफ ध्यान से नीचे गिरी। जैसे खोलवाए, तैसे हमार जनसंख्या 28 से नीचे गिर के 15 से 17 आ जाए और एमएलए कर संख्या 28 से नीचे गिर के 19 हो जाए। नौकरी का जनसंख्या 26 से गिर के और नीचे भी जा सकेला और इसलिए उस दिन से हमारा आधा हक समाप्त हो सकता है, हो जाएगा। अब इसको 2006 की तरह रोकेंगे कैसे? इसको हम क्यों कर रहे हैं ऐसा? ई मने हमके कई दिन से ले रहे टिकट रे और खड़ा हो रहे और जीत रहे और हमर नौकर धांगर बन रहे और हमर बंदरा बन रहे, हमर मदारी कर जाने नचुआ अब तेने नाचबे रहे। पिछला बार बीजेपी कहलक, ले रे टिकट रे, लड़ रे, जीत रे और घर बनाओ रे और आपस में जा दिल्ली में मौज मस्ती करबे रे, कहलक पिछले बार। अब री कांग्रेस कहत है, ले रे बाबू, देवत ही रे, जीते से मतलब है कि तो ऑर्डर बर्डर करे से मतलब है, मजा करबे, खाबे पीबे, मौज मस्ती करबे जा। हम कहली, तोरो के नहीं रे और बोकली बजाए वाला लाशा में हम फंसे वाला नहीं है रे। पिंजरा में ना फंसा बारे, आप बहुत हो गया। जयपाल सिंह मुंडा के फंसा ले नहीं रे। अलग राज देना होगा, मेरा राज है, आज तक मिल रहा तलक। लेकिन उके कहला है कांग्रेस वाला मने, हमर देश में चल आओ, हमर राज में चल आओ, अलग देश हम देंगे, अलग राज हम देंगे, झारखंड हम देंगे। 22 32 को एमएलए बिहार के विपक्ष, एमपी ताकत। जब आदिवासी जात रहे मोराबादी मैदान, साइमन कमीशन कर हालत खराब हो जात रहे देखते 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 देखते। ऐसा आंदोलन को डैमेज करना था कांग्रेस को, उसका अगुआ को मारना था, उसको दारू पिलाना था। इसलिए कहा कि तुमको हम देंगे और हम देंगे, इसलिए हम चलाओ। बेचारा को ज्वाइन करवा के उसका ताकत धार आईसीएस आईएएस रहे से के कमजोर करा दिया और जहां कौन से शादी करा दिया, दारू पिया पिया के खत्म। झारखंड आंदोलन खत्म, झारखंड कर आदिवासी कर मनोबल खत्म। ऐसा लाशा फंसाए नहीं, मैंने जाल बुने ना और बड़का पिंजरा के लगाना। इसीलिए हम चलेंगे और चलेंगे और उस रास्ते पे चलेंगे जहां पर हमारा आदिवासियों का कल्याण, सब कुछ नियम और कानून संभव है। कहे ना, एक जन का करी रे, कहे ना ऐसा एगो पार्लियामेंट्रियन का करी रे, एगो में जे दम है नहीं रे से हुमैच के अगर बहुमत में भी करल है ते में दम नखे, एकला में दम जितना है। 2009 में हमें एकला में तो जीताला बिशुनपुर से एमएलए। तब ले हमके मांगे लगले कि वोट दे राज्यसभा में, हम कहली प्रधानमंत्री से मिलाओ। तब करें तो का करें मने, क्योंकि वोट कर बगैर मने जीतबे नहीं पारबे। से पर तो थुक के चाट कहतली तो को चाट देतला। इसलिए प्रधानमंत्री मनमोहन सिंह के पास ले गया हमको और यहाँ सुखदेव भी थे, छह सात जना में शिवराम मने सो। 15 मिनट तक भारत के प्रधानमंत्री के कहली, the indigenous people should be given their title, their title should be given. We are the indigenous people. मतलब तोरे से पहले कर आवल, भारत देश हमारा है, दे रहे। उसको समझ में आया थोड़ा, लेकिन पहला बार हम लोग सरना धर्म आदिवासी का कोड को भारत देश के पटल पर 2010 के आसपास डाल पाए और प्रधानमंत्री जगह तक पहुंचा पाए। और इसलिए वहां से शुरू होता है हमारा अभियान 2001 से। हम इनको यो नहीं ठहरी, आगे बढ़ते जाए। से इकर कारण ये देखिए, यह डिलिमिटेशन में जनगणना हुई। जनगणना में हम इन घटब और घटब तो डिलिमिटेशन करवाए, सीट 150 वो बढ़ावाए। 150 में मात्र 30 को हम करे एमएलए सीट में है। आदिवासी कोई मुख्यमंत्री नहीं बने पारबे, मंत्री भी नहीं बने पारबे। कोई भी कानून हमरे घर बनावा से के रोके नहीं पारब। कोई भी कानून हमारा अपन कानून बनाए चाह से के नहीं रोके पारब। हम अल्पसंख्यक की तरह विधानसभा में हो जाएंगे और हमारे देश हमारे हाथ से लूट जाए। नौकरियां बहुत कम हो जाएगा। और इसलिए हम लोग एक एक वो चीज को लगे, सरना कोड जिस दिन दे दोगे, सब कर लाता बंद हो जाएगा, क्योंकि उस दिन पहचान हो जाएगा, सब कानून अपने आप लागू हो जाएगा, पैसा एक्सेस लेकर सभी कुछ। और इसलिए हम एक चीज और हम बताएंगे आपको, जे हम इनकर सबसे बड़ा चीज के कहीं देवे ही नहीं पाए हैं, देवे नहीं करत हैं, लागू ही नहीं करत हैं। लागू हमारा पांचवी अनुसूची, वो कानून जिसमें हमारा जितना भी चीजें हैं। एखन जते मुखिया बहिना, कहां से बहिना? पांचवी अनुसूची में है। से ले दबाव लगा के बनले पारला, लेकिन ते 50 साल तक नहीं देलक। राजा जमींदार माने सब मुखिया बनत रहा है, प्रमुख बनत रहा है। से ले ओके रोक के रखलक, आदिवासी के बने नहीं देलक। और जिस कारण से ये देखा, ये जो सब जजमेंट जितना भी है, पांचवी अनुसूची ऐसा ढाल है, ऐसा चीज है जे हम इनकर सब पुरखा कर मोरल कर कारण बन है। और वो इतना बड़ा चीज है कि तो के पूरा सुरक्षा करी, पूरा देवी। का सुरक्षा देवी? ट्राइबल सब प्लान पहला हम देखा थी। ट्राइबल सब प्लान पांचवी अनुसूची के कारण दे है। आप इके समझ लेना है और उसके कारण को हम लोग प्रोसीड करेंगे। ट्राइबल सब प्लान 22,000 करोड़ रुपया हर साल आवेला आदिवासी कर। उस ट्राइबल सब प्लान के पैसा के हमने जानबे नहीं करत थी। हर बार हम इनके लुटला है। लालू यादव चारा घोटाला करलक, ओकर बाद हम इनके 10 मुड़िया गाड़ी दिले। हम इनकर पैसा के हम इन जगह आवे नहीं दिले। ई कहां से अलग? भारत कर संविधान कर पांचवी अनुसूची के कारण। पांचवी अनुसूची कहां से अलग? हमार सब पुरखा लड़ के मारले अंग्रेज के, सेकर कारण 1874 ईस्वी में एक्सक्लूडेड एरिया बनालक से संविधान कर तहत। और उस पांचवी अनुसूची के कारण ही ये 22,000 करोड़ रुपया मिलेला हर साल कंसोलिडेटेड फंड से। लोकसभा जब सत्र चलेला, बजट सत्र से पर हम इनकर जनसंख्या झारखंड में जतई है, उतना हजार करोड़ रुपया, 22,000 करोड़ रुपया अगर 1950 से आज तक हम इनके देवत रहता है, तो हम इनकर सबकर गांवे गांवे के एक हेलीकॉप्टर कीमत तो पैसा खत्म नहीं होता। हेलीकॉप्टर एगो 90,000 करोड़ में मिलेला। 22,000 करोड़ एक साल का, 22 को हेलीकॉप्टर हर साल, तो 70 साल में 22 हेलीकॉप्टर, 22 हेलीकॉप्टर, 500 helicopter. Cycle में जाबो नहीं करतला और हवाई अपन चार चक्का गाड़ी या दो चक्का गाड़ी छोड़ के हेलीकॉप्टर आदिवासी और उतना हो जात लख। हवाई जहाज भी हमरे कीमत, जो हम कई बार ऐसा बात को कहते हैं, हवाई जहाज 90,000 करोड़ रुपया में मिलेगा। वो 90,000 करोड़ रुपया में हवाई जहाज की अगर जे संविधान कही है कि ई पैसा आदिवासी के देबे, ई पैसा ओकर है के, ई जे किने चाहिए से किनबे, ई जे बोली से के देबे, 22,000 करोड़ रुपया के और उके आगे बढ़ावे, तरक्की करवावे। एक धपे खाली मने कर ले, पायलट बना ले। 50 ठो खाली पायलट बन ले, देखा था आदिवासी बनत है, बंद कर दिले पायलट बने कर क्रिया के। ई पैसा में इतना दम है, कहिया लूटे पारबा, कहिया लाने पारबा? जहिया ई 22,000 करोड़ रुपया के लाने ई पांचवी अनुसूची के कारण मिले, जहिया ले आने पारबा, से दिन दुख और तकलीफ खत्म। से दिन रुपया और पैसा अमार भरा। हर घर में बांटवा दो 10,000 महीना महीना, क्यों खत्म नहीं हुई पैसा? करत है क्या? डीसी एसपी मिल के खात है, डीडीसी मिल के खात है, सचिवालय मिल के खात है, एनजीओ मिल के खात है, मुर्गी चराए देवत है, सुअर चराए देवत है। आईएएस और आईपीएस बन के बड़का बड़का पदाधिकारी बनबे, दिल्ली जा, इसलिए नहीं देवत है। और इसलिए इस पांचवी अनुसूची को बचाना, संविधान हमारा, इस संविधान को बचाना। समता जज में ट्राइबल एकदम कि सब संपत्ति जितना है झारखंड प्रदेश में, लोहा, कोयला, यूरेनियम, तांबा, सोना, बालू, पत्थर, ये सब के समता जजमेंट सुप्रीम कोर्ट कहलक पांचवी अनुसूची के कारण आदिवासी के देवे रहे, लेकिन सरकार सत्ता ने आदिवासी को नहीं दिया, नहीं बनाया मेरे लिए। और भी है पेसा एक्ट। पेसा एक्ट में जितना मुखिया सब बने हो, क्या पाए हो? Like and share videos, subscribe करें हमारा चैनल और प्रेस करें बेल आइकॉन। न्यूज़ 11 भारत, सच है तो दिखेगा।